नमस्कार। हम नवीन कुमार आज फिर हाजिर बानी हम भोजपुरी से जुड़ल एगो वीडियो लेके। आज के वीडियो जौन बा भोजपुरी के एगो किताब पर बा। असल में विश्व के कौनो भाषा के संपूर्णता वो भाषा के हर क्षेत्र में प्रयोग आ उपयोगिता से होला। ई एक तरफा चाहे एक लंगे ना, हर तरफ हर एरिया में हर क्षेत्र में होखे के चाहिए। अब उदाहरण के रूप में यदि देखब जा हमनी के तो तीन गो भाषा भोजपुरी के मतलब भोजपुरी के इर्द गिर्द दू गो ऐसा भाषा बाड़ी स जौना में एक दिशाई बहुत काम भइल बा। मैथिली के देखी तो ओकरा में साहित्य के बड़ा गूंज बा, गाज बा। अवधी के देखी तो अवधी में धर्म से जुड़ल जौन बाटे साहित्य के बड़ा गांज बा। एक रंगा मतलब धर्म अगर लिखाइल बा ओकरा में तो धर्म से ज्यादा जुड़ल चीज लिखाइल बा। एक आध दूगो और भी लिखाइल हुई लेकिन अधिकाधिक रूप से। आ यदि बात भोजपुरी के होखे तो ओकरा में गीत गौनई सबसे ज्यादा बा। यानी कि ये तीनों भाषा के यदि रउआ देखब तो मैथिली साहित्य में माने साहित्य के हर विधा में बहुत आगे बिया। अवधी जौन बिया तो अवधी में साहित्य लिखाइल बाकी उस साहित्य धर्म के इर्द गिर्द रह गई। अब भोजपुरी भाषा में गीत गौनई लोक गाथा आदि बहुत ज्यादा बा। बाकिर ई मय चीज जौन बा एक दिशाई बाटे, एकर मल्टी डायमेंशन नहीं खे। अलग अलग दिशा में अलग अलग क्षेत्र में एकर उपयोगिता एकर प्रयोग ना भइल। मैथिली में कुछ प्रयास भइल, बाकिर उ प्रयास भी यदि अगर पूरा टोटालिटी में देखल जाओ तो मैथिली साहित्य खातिर जानल जाले। अवधी जौन बा कुछ धर्म ग्रंथ जौन की आधुनिक या मध्यकालीन इतिहास में लिखाइल बा ओकरा खातिर जानल जाले। अब भोजपुरी गीत गौनई खातिर जानल जाले। अब भोजपुरी के हम बात कर रहल बानी तेकर उदाहरण और जो है भोजपुरी के बात के यदि रुआ और पक्का कल चाहब तो रुआ पूर्वांचल, बिहार, मॉरिशस, फिजी, गुआना, सरीनाम से लेके नेपाल तकले सगरे जो ही मारी रुआ का देखब गीत गवनई संगीत जहां भी रुआ देखब, चाहे विदेश में देखी चाहे देश में देखी, भोजपुरी के साहित्य के कार्यक्रम होला तो ओकरा में देखी, भोजपुरी के नाव पर संस्था चलावे वाला लोगन के देखी, जहां देखब गीत गौनई भोजपुरी के शेषर बाटे सबसे आगे रहेला। तो एक रंगा एकरा के एक रंगा कहल जाला या एक दिशाई वन डायमेंशनल। तो वन डायमेंशनल में का होला कि ओकर उपयोगिता बस ओही लंगे सीमित होकर रह जाले। आज के तारीख में अनुभव सिन्हा गीत कहां लेके आवत रहे, सिनेमा कहां लेकर निखन आवत। रुआ देखब एक से एक लोग भोजपुरी से जुड़ल बा, बाकी वो लोग गीत गौनई कहां लेके आवत है, वो लोग लिखत कहां नहीं है। तो ई सारा चीज बाटे कहे के मतलब बाटे कि वन डायमेंशनल कोनो अगर मतलब एक तरीका से वन डायरेक्शनल अगर कोनो चीज रही तो ओकर उपयोगिता चाहे प्रयोग जौन बा ओही लंगे रही। यही से भाषा खातिर जरूरी होला चाहे कोनो चीज का थी। आदमी के भी आज के तारीख में कहल जाता है कि आदमी के जौन बा मल्टी टैलेंटेड मल्टीटास्किंग होखे के चाहिए। तो आज हम जौना किताब पर बात करे जा रहल बानी वो में साहित्य कम बा बाकी सूचना बेसी बाटे। हम खास बात बाकी जानकारी ओ चीजन के बा जौना के हमनी के बहुत जानत नहीं जा, बहुत भोजपुरिया लोग जानत बाटे। हमनी के पीढ़ी दर पीढ़ी से वो चीज होता रहल बा, ऐसे हमनी के वो चीज के बारे में जानत नहीं जा, बाकी सरिहार के वो चीज के हमनी के नहीं जा जानत। तो कहे के मतलब बाटे कि भोजपुरी में ऐसा का बा जौन की हमनी के सदियन से चलल आवत बाटे, जौन के बारे में कम बा बेसी हमनी के जानते नहीं जा। लोक गाथा के बात हो जाई, लोक गीत के बात हो जाई, लोक कहानी के बात हो जाई, लोक मुहावरा लोकोक्ति के बात हो जाई। ऐसा ही एगो होला भोजपुरी क्षेत्र में व्रत पूजा पाठ रीति रिवाज से जुड़ल चीज जौन बा ई हमनी के जानत नहीं जा कि कोनो ऐसा नहीं है कि भोजपुरी क्षेत्र में होला और क्षेत्र में होला, बाकी सब क्षेत्र में भी होता, बाकी सब भाषा भाषी में होता, हर संस्कृति में होला, वैसे ही भोजपुरी में होला। तो आज की किताब कहीं ना कहीं व्रत जौन होला हमनी की ओर वही पर आधारित बिया। अब हमनी के बात एक किताब पर कही जाए तो आज की किताब जौन बिया वो किताब के नाम हो व्रत कथा, भोजपुरी व्रत कथन के अनूठा संग्रह। रामबली पांडे जी के संपादन में एक किताब आयल बिया। प्रकाशक एकर भोजपुरी संसद है। प्रकाशन वर्ष जौन बा किताब पर जौन लिखल बा विक्रम संवत 2027 यानी कि 1970 के आसपास एक किताब के दूसर का संस्करण आई रहे।
पहिलका संस्करण बेचा गई, ओकरा बाद दूसरका संस्करण आई। तो पहले तो हम बतावल चाहब कि भोजपुरी संसद के भोजपुरी भाषा आ साहित्य पर बहुत जबरदस्त काम रहल बाटे। भले आज के समय में भोजपुरी के साहित्यकार लोग भोजपुरी संसद के नाव ना लेत होके, भोजपुरी कहानियां के नाव ना लेत होके, बाकी हम रउआ सबके बतावल चाहब कि भोजपुरी भाषा के और भोजपुरी भाषा में साहित्य के विकास में भोजपुरी संसद, भोजपुरी कहानियां के बहुत जबरदस्त योगदान रहल बटे। रुआ सब जोह के चीजन के पढ़ी, रुआ सबके मालूम पड़ी कि वर्तमान समय में भोजपुरी के नाव पर बनल संस्था साहित्यकार लोग जोन बा रुआ सब की यहाँ बराबर तरीका से जोन ओरिजिनलिटी बा ओकरा कर लेके नहीं खे आवत। खैर, तो ई किताब भोजपुरी संसद से प्रकाशित भइल बिया। चर्चा भोजपुरी संसद के हमेशा कहनी है, कहे से कि बिना भोजपुरी संसद के बतकही के एह किताब के बतकही अधूरा बा, भोजपुरी साहित्य के बतकही अधूरा बा। 132 पेज के किताब में भोजपुरी क्षेत्र के 32 गो व्रत कथा के बारे में जानकारी दिहल बा। ओ व्रत से जुड़ल जौन कथा बा ओके बतावल गइल बा, ओ व्रत से जुड़ल जौन गीत बाटे ओके बतावल गइल बाटे। ध्यान रहे, ई किताब व्रत कैसे कइल जाला ए बारे में नहीं बतावत। ई किताब व्रत कहा हो, उ व्रत काहे कइल जाला, चाहे व्रत में का ओकर कंटेंट बाटे उ व्रत के आ लोग कैसे करेला, ए पर चर्चा बेसी कर रहल बिया। यानी कि ई किताब जोन बिया लोग के जोन व्रत बाटे, खास करके भोजपुरी क्षेत्र में समाज में जोन व्रत पूजा पाठ चाहे रीति रिवाज जोन बा सांस्कृतिक जोन भोजपुरी के आपन बाटे, हो सकेला कहीं और भी होत होके, तो ओ से जुड़ल जानकारी दे रहल बिया। कथा का बा में, ओ व्रत में लोक कथा का बा, ओ व्रत में लोकगीत का बाटे, वो चीज के बारे में किताब बात कर रहल बिया। चूंकि ये किताब के दूसरका संस्करण आइल बा, यानी कि शुरू में ये किताब डिमांड में रहल होई, तबे तो पहिल का संस्करण बेचाइल हटे। ऐसे हम अपना जानकारी खातिर बता दी कि हम एक किताब के पढ़ले बानी, आ कबो कबो जब तीज त्योहार आवेला जब अपना क्षेत्र के, तो ओ समय एक किताब के हम रेफर करेनी, एक किताब के हम पढ़ेनी, कुछ जानकारी एक किताब से निकाले के कोशिश करेनी। हम ही नहीं कहत कि भोजपुरी क्षेत्र के व्रत कथा के लेके ई किताबी आदि ह, ई किताबी अंत ह, बाकिर अतना जरूर कहब कि आज के समय में भोजपुरिया पाठक लोगन खातिर, भोजपुरिया भाषी लोगन खातिर ई किताब कम से कम शुरुआत तो होइए सकेले। यह किताब के रुआ सब भोजपुरी साहित्यांगन से डाउनलोड कर सकेनी, पढ़ सकेनी। तो आज बस इतने, हमारा आगे भी कोशिश रही कि भोजपुरी किताबिन के लेके आई, हम वीडियो के लेंथ जोन बा लंबाई धीरे धीरे कम कर रहल बानी। तो इजाजत नहीं हमरा के, हम फिर हाजिर होकब। धन्यवाद, प्रणाम, जय भोजपुरी।